काला ओढ़नी पवन सिंह के गाना नाई काहे से कि पवन सिंह के गाना चोरी हो गई बा। बस वीडियो में बना रहा एक एक बात पर जौन बा की चर्चा होखे वाला बा। तार लोग के पता होई कि काला ओढ़नी के कितना मतलब की डिमांड बा। ये से डिमांड बा भैया कि काला ओढ़नी में एगो विलेन काम कइले बा विकास मेहता साउथ के विलेन, ठीक बा। तो एकदम मतलब कि एगो भोजपुरी में ई नया लकीर जौन बा कि पवन सिंह बनावे वाला बा, ठीक बा। अब वही के लेके बहुत लोग ऐसा बा जौन की अड़चन लगावता आ कुछ लोग सुने में ये आवता कि गाना के चोरा ले बा लोग। काहे से कि रिलीज डेट जौन रहा वो 18 तारीख के रहा। 18 तारीख के ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आवा लगला, लेकिन ओकर फर्स्ट लुक आइल। फर्स्ट लुक आए तो हमनी के बहुत अच्छा लगे इससे कि हमनी के लगे कि भोजपुरी के एल्बम जौन बा ई बहुत बवाल होके वाला बा। ऐसे कि भाई जो फर्स्ट लुक आया है उसके बाद ट्रेलर आएगा, उसके बाद प्रोमो आएगा, माने सेकंड लुक एंगा जगह फिल्मिया रिलीज ना होला। जैसे 3 साल नहीं भैया आइल लिया लाइव तो कह दे पहले मोशन पोस्टर आई। हां मोशन पोस्टर ओकर बाद टीजर आई, ओकर बाद गाना। हां तो सोचलो कि एगो मतलब कि फिल्म जैसन जोन बा कि एकरा के माहौल बनावल जाता, ठीक बा काला ओढ़नी के। लेकिन काला ओढ़नी के बारे देखी हमनी के ए से पहले बताई सन तनी ऐसा काला ओढ़नी के बारे में जान ललो। काला ओढ़नी के बारे में रउरा का कहे? काला ओढ़नी बहुत माने देखे में जैसे पोस्टर बा या साउथ के जन विलन में काम कइले बड़े ओ देखई में मन लागता कि बड़ा लकी अच्छा, काम होइए गइल। अच्छा चलिए पवन सिंह आ क्वीन शालिनी के जोड़ी पका कहिएगा माने साफ चार चांद लागे वाला हो गइल बा। ओई में माने म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह बड़ा आ का बोल जाला प्रिंस प्रियदर्शी लिरिक्स में बड़े। तो देखो सिंपल बात हम तार लोग के एगो चीज बता दी कि ई जोन गाना बा पवन सिंह आ शिल्पी राज गइले बालो प्रिंस प्रियदर्शी प्रियांशु सिंह म्यूजिक डायरेक्टर बन, प्रिंस प्रियदर्शी लिखले बन, क्वीन शालिनी पवन सिंह के साथ में काम कइले बड़ी। लेकिन स्पेशल चीज ई बा कि एही में जोन बा कि विकास मेहता एगो साउथ के विलेन बन, ठीक बा। आ एगो चीज रहल बात कि हम शुरुआत में तार लोग से कहनी कि गाना चोरी हो गइल बा, गाना ना आई तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन है। बहुत लोग जौन बा कि कहता कि गाना चोरी कर ले वालो आ गाना जौन बा कि ना आई। तो एगो चीज जान लो कि भोजपुरी का शेर पावर स्टार पवन सिंह का वो गाना है, ठीक है। तो किनहु जना रोक देव ई हो नहीं के सकत, ठीक बा। अब रहल बात चोरी के, तो भोजपुरी के एगो बड़का कंपनी जौन हमारा धुरंधर भैया के घुटना टेका देलस एग्रीमेंट भई रहे तो ओकर गाना के उठा ले ऐसा हो नहीं के सकत। बस कुछ प्रॉब्लम कुछ चीजें हैं जिसके वजह से जो है ये गाना थोड़ा सा डिले हुआ, ठीक है। 18 तारीख को आने वाला था लेकिन उसके कुछ वजह से जो है ये गाना डिले है। ये गाना जो है आई तो यह भोजपुरी इंडस्ट्री में एगो नया लकीर पावर स्टार पवन सिंह से खिंचाई ना। कहलन पवन सिंह कि जो हम कर दिए हैं उसी पे रेंगोगे और जो हम करेंगे उसी पे रेंगते रेंग रहे हो। एगो चीज हम तारा लोग के बता दी कि भैया जो हम कह के छोड़ दिए उस पर रेंग रहे। हाँ भैया जवन तू लोग कहे लो कि हिंकरा से कंपैरिजन बा पवन सिंह के, हिंकरा से कंपैरिजन बा केहू से भोजपुरी में अब कंपैरिजन नहीं है। काहे से कि पवन सिंह के लेवल जोन बा कि एकदम ऊपर चल गइल बा। एगो चीज औरी बहुत लोग कहता कि पवन सिंह के गाना जोन फिल्म बा उ नइखे चलत, ओही से ही डेडिकेटेड मतलब कि विलन लिया के फिल्म में एगो गनवे में 3 मिनट के गाना में एगो फिल्म के सीन देवे के कर। बाबू एगो बात हम कह दी कि भोजपुरी के रिवाइव करने वाला सूर्यवंशम नाम नहीं सुने होंगे तो जाकर पढ़ लीजिएगा, जाकर सर्च कर लीजिएगा कि कितना कमाया था अब पवन सिंह कितना गर्दा उड़ाए थे, ठीक है। तो यह कुली बात बा भाई कि बड़ा सन में कहो फलतुआ जौन बोले लगल सन कि भाई पवन सिंह के फिल्म नहीं चलो तो वही से विलेन उलेन के लिया के यही में फिल्म एक्शन दिखावत रह ना। पवन सिंह लकीर खींचत रहन भोजपुरी में। अभी का करियन पवन सिंह देखे वाला बात रही। बाकी अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दियो। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो आ चैनल के सब्सक्राइब कर लो। काहे से कि जौन सबसे पहले भोजपुरी के यही चैनल पर हां ई तो अलग बात बा, लेकिन जौन वो दोनों पर ना मिलेला तो यही पर मिलेला। बाकी मिलते हैं अगला वीडियो में, तब तक एकरा ले चटकदार खबर के साथ मिलते हैं भाई। चैनल के सब्सक्राइब करके रख लो।